नाज़रीन कश्मीर जे हिन कचे में मौजूद जिथे आहियूं उते जेको आहे हिकिड़ी चौकी क़ाइमु थियल आहे जिथे तव्हां ॾिसंदव त जदीद हथियार जेके पुलिस जा आहिनि जंहिंमें एंटी एयरक्राफ्ट्स जेके आम तौर ते तव्हां सोशल मीडिया ते ॾिठा हूंदा त धाड़ेल इस्तेमालु कंदा आहिनि ऐं उन्हनि वटि जेको आहे मौजूदु हुयूं पर पुलिस जो इहो वॾो कारनामो आहे त उन्हनि खे मुक़ाबले खां पोइ उहे हथु करे वरितियूं आहिनि। हिन वक़्तु साॻी हथियार जेको आहे सो उन्हनि ॾोहारियुनि जे ख़िलाफ़ु इस्तेमालु कया पिया वञनि ऐं हिते मौजूदु माण्हू जेके पुलिस एहलकार उन्हनि सां बि ॻाल्हि कंदासीं। पर तव्हांखे पहिरियां मां ॾेखारियां त हीअ जेको मुख़्तलिफ़ LMGयूं आहिनि हीअ 4 LMGयूं आहिनि। उन सां गॾु हीअ रॉकेट लॉन्चर आहे उनजो पिणु पूरो जेको हथियार इस्तेमालु करण लाइ रखियो वियो आहे। जॾहिं त हीअ स्नाइपर आहे जेकी तमामु घणी रेंज ते पिणु कमु करे सघे थी पई। हीअ गोलियुनि सां भरियल जेको दॿा आहिनि। मां इहो बि वाज़े कंदो आहियां त हीअ जेको इलाइक़ो आहे इहो उहो ई कचो आहे जिथे औरताने आवाज़ ते हरकजी जेके माण्हू ईंदा हुआ उन्हनि खे यरगमाल बणायो वेंदो हो, उन्हनि खां भुग तलब कयो वेंदो हो। पर हिते मौजूदु पुलिस एहलकार आहे जेको हिन मशीन खे जेको हलाईंदो आहे अचो त हुन खां पुछा कंदासीं। अच्छा हीअ उहा ई मशीन आहे जेके धाड़ेलनि खां मिली आहे? न जी, असांखे पंहिंजी गवर्नमेंट जी तरफ़ां मिली आहे जेका उहा असांखे धाड़ेलनि जे माल मिलंदो आहे न जेको हथियार वग़ैरह उहो असांजो परापटी में जमा थी वेंदो आहे, उहो असां यूज़ न आहियूं कंदा। ठीकु आहे, असांखे हीउ पंहिंजो मिलियल आहे। अच्छा हिन में तक़रीबन केतिरी रेंज हूंदी ऐं जेको तव्हांखे साम्हूं दूरबीन ते जेके नज़र अचनि था पिया उन्हनि खे बि तव्हां हिट करे सघो था पिया? जी बिल्कुलु, जेके दूरबीनी में असांखे 4000 मीटर ताईं असांखे नज़र अचनि था उनखे असां हिट करे सघूं था। ऐं हीअ हलंदे जहाज़ खे मथे बि किराए सघे थी, बुलेट प्रूफ जैकेट मां बि गोली क्रॉस करे सघे थी हिनजी एंटी एयरक्राफ्ट जी गोली। ऐं हीअ हिनजी रेंज बि 4000 मीटर ई आहे ऐं अलहमदिल्ला हिनजी तमामु सुठी रेंज आहे। हीअ असांजी जे कारगर रेंज वधि में वधि 600 मीटर हूंदी आहे, पर हिनजी 4000 मीटर जेका असां मार आहे हिनजी। अच्छा हिन खे हलाइण लाइ सभी पुलिस एहलकार ट्रेननि या तव्हांखे ट्रेनिंग ॾिनी? जेके असां वटि कैंप ते ईंदा आहिनि न, सभ खां पहिरियां असां जॾहिं कमांडो करणु वेंदा आहियूं त असांखे उनजे बारे में सेखारियो वेंदो आहे। पर हिते जॾहिं बि कैंप में जेको बि एहलकार आमद कराईंदो आहे अची त उनखे बि हिन जे बारे में वरी ब्रीफ कयो वेंदो आहे दुबारा। अलहमदिल्ला असां सभिनी खे अचे। तव्हां कॾहिं हिननि खे इस्तेमालु बि कयो आहे, हिननि जे फायर बि कया आहिनि? जी बिल्कुलु, कॾहिं कॾहिं ज़रूरत पवंदी आहे। असांखे अफ़सरनि बाला अगरि मूव इन एडवांस जो हुकुम ॾींदा त असां मूव इन एडवांस बि थींदा आहियूं, न त असां हिन कैंप में वेठा आहियूं। असांखे अगरि जॾहिं बि फेयर थींदो आहे असांजे मथां त असां 5 खां 10 फेर हिननि खे जे मथां ॿिया हणी छॾींदा आहियूं। हिनखे ख़बर पवंदी आहे त हा अॻियां पुलिस वेठी आहे, हुननि जा जेके इरादा आहिनि उहे असां हमेशह नाकाम बणाया आहिनि। हिन तरफ़ खां कैंपूं जेके असां वेठा आहियूं त असां राति ॾींहुं हिननि जे अखियुनि लाइ हुननि खे वेठा आहियूं। हिन तरफ़ हुननि जी ज़रूरत न आहे जो निकिरी सघनि। अच्छा हाणे हीअ ॿुधाए पंहिंजो त 2 किलोमीटर खां 3 किलोमीटर आहे फ़ासिलो घोटकी ज़िले जो, ऐं हीअ साम्हूं जेके झाड़ियूं नज़र अची वञनि, वॾा वण था नज़र अचनि, छा इन्हनि में ॾोहारियूं आहिनि? जी हितां तक़रीबन 2-3 किलोमीटर बसि अॻिते ॾोहारी आहिनि। हुननि जो जेको फेयर थींदो आहे त आसानी सां असां वटि लॻंदो आहे जी फेयर इहो असांखे मतिलबु 2-3 किलोमीटर बसि परते आहिनि असांजे वेठा आहिनि। हीअ जेको हिननि जो आहे जेको झंगल तव्हांखे नज़र अचे थो इहो हुननि पंहिंजे पाण जे लाइ हिकिड़ो सेफ करे रखियो आहे, अड़ जे लाइ। हीअ अड़ थींदी आहे हिकिड़ी। बिल्कुलु मां जेको आहे सो हिन उन नौजवान जी ॻाल्हि ॿुधी जॾहिं त हुन तरफ़ तव्हां ॾिसंदव त हू पिणु जेको आहे स्नाइपर जेको आहे अलर्ट कयूं वेठल आहे। ऐं हुन सां गॾु जेको हीअ इलाइक़ो आहे उन इलाइक़े में हिन वक़्तु 2 खां 1.5 किलोमीटर जे फ़ासिले ते ॾोहारी आहिनि। उहे उन्हनि सां मुक़ाबिलो मुख़्तलिफ़ वक़्तनि में थींदो रहियो आहे, पर हिन वक़्तु जेको आहे सो उहो मुक़ाबिलो काफ़ी टाइम खां वठी जेको आहे बंदि आहे, छाकाणि त जेके ॾोहारी लिकियल आहिनि उहे हिन वक़्तु उतां नथा निकिरी सघनि पिया। चौ तरफ़ जेको आहे पुलिस उन्हनि खे घेरो तंग करे छॾियो आहे। जी।